नमस्कार जोहार। रावरीमन सुने लाई झारगॉव.tv का साप्ताहिक डिजिटल रेडियो, जिकर में रावरीमन पूरा सप्ताह कर बड़ खबर के सुन सकीला। इके रावरीमन Facebook, YouTube, Twitter, Instagram, Apple podcast, Google podcast और जियो सावन पर भी सुन सकीला। ई रेडियो पर उपलब्ध नखे, लेकिन रावरीमन अपन कमेंट जरूर भेजब। शुरुआत करब 8 फरवरी कर खबर से। केंद्र सरकार कर आवासन एवं शहरी कार्य मंत्रालय कर सचिव दुर्गा शंकर मिश्रा कहलन कि रांची में विकसित होवे लायक स्मार्ट सिटी न केवल रांची कर आदमी मन कर जीवन शैली बदल देवी, बल्कि ये शहर प्रदेश कर दूसर शहर ले मॉडल शहर बनी। रांची स्मार्ट सिटी परिसर में आधारभूत संरचना और command control and communication centre कर निरीक्षण के दौरान केंद्रीय सचिव मीडिया से बातचीत कर दौरान ही बात कहलाएं। एकर से पहले वो कमांड कंट्रोल एवं कम्युनिकेशन सेंटर का निरीक्षण कर लें और हर पहलू कर बारीकी से जानकारी ले लें। हुए वो L&T द्वारा विकसित करल जात रहे विश्वस्तरीय आधारभूत संरचना का निरीक्षण कर लें और पूरा योजना power point presentation भी देख लें। एकर संगे वो स्मार्ट सिटी कर 3D model देख लें और खूबसूरत तस्वीर के अपन मोबाइल फोन में कैप्चर भी कर लें। वह 8 फरवरी कर भी बात करब तो राइज कर आदमी बन के स्वास्थ्य कर बेहतर सुविधा प्राप्त हो, इकर ले राइज सरकार छोट छोट कदम बढ़ाए शुरू कर दे है। स्वास्थ्य सरकार ले प्राथमिकता वाला क्षेत्र के कड़ी में सबसे पहले राइज कर 100 महिला मन के अच्छा मात्र स्वास्थ्य सुविधा सुलभ कराए कर दिशा में कार्य आरम्भ करल जाए है। इकर ले पायलट प्रोजेक्ट कर तहत ANM के digital ANC kit से लैस करे कर प्रक्रिया शुरू कर देवल जाए है। सरकार बट से उठायल जाए कदम सकारात्मक परिणाम देवे लाई है। रांची का नामकुम प्रखंड के होरहाब HEC में कार्यरत ANM Mukta बाकला कहत हैं कि पूर्व में हमरे मन के चेकअप करे के लिए बड़ी मुश्किल हुआ रहे, लेकिन अब ई आसान और सुविधाजनक हो जाए है। इकर से चेकअप के लिए आवे वाला महिला गर्भवती मन के बेहतर वातावरण बनाए में मदद मिली और पहले कर तुलना में बदलाव भी देखे मिले लाई है। हुए 8 फरवरी के ही मुख्यमंत्री हेमंत सोरेन कहले कि चमोली आपदा में फसल राज्यवासी मन कर घबराए कर जरूरत नखे। अगर उनकर परिजन प्रभावित क्षेत्र में फसल हैं तो के कैसनो मदद कर जरूरत है तो कृपया श्रम विभाग कर state control room द्वारा जारी हेल्पलाइन नंबर पर संपर्क करल जाए। राज्य सरकार हर संभव सहायता करी। और के बताते चलब कि उत्तराखंड कर चमोली जिला में प्राकृतिक आपदा कर बाद बाढ़ जैसन हालात है। ये आपदा में राज्य कर श्रमिक कर फसल होए कर संभावना के देखते सरकार द्वारा हेल्पलाइन नंबर जारी कर दिवल जाए। झारखंड कर श्रमिक भी उत्तराखंड जैसन दूरस्थ पहाड़ी क्षेत्र में काम करे लाई है। हुए 9 फरवरी के मुख्यमंत्री हेमंत सोरेन अंग्रेज कर शोषण, अत्याचार और जमींदारी प्रथा कर खिलाफ लड़क वाला वीर शहीद तेलंगाना खड़िया जी कर जयंती पर उके नमन कर लें। हुए 9 फरवरी कर बात करब तो और खबर है कि मत्स्य उत्पादन कर क्षेत्र में झारखंड आत्मनिर्भर बन चुकी है। अब झारखंड कर कृषक राज्य के पशुपालन कर क्षेत्र में नया पहचान दिलाए लाई है। आदिवासी बहुल झारखंड कर आदमी मन पशुपालन कर वर्षों से परंपरा है, लेकिन इकर में व्यवसाय कर रूप नहीं अपनाया जाए है। इस पृष्ठभूमि में मुख्यमंत्री हेमंत सोरेन मुख्यमंत्री पशुधन विकास योजना का शुभारंभ कर लें। योजना में पशुपालन के बढ़ावा देवे के लिए कई तरह कर सुविधा और अनुदान कर प्रावधान कर समावेश करल गेलक, ताकि पशुपालन कर क्षेत्र में झारखंड और राज्यवासी आगे बढ़ सके। मुख्यमंत्री कहते हैं कि झारखंड कर पशुपालक ले भी उनकर पशु ही धन के जिके और मजबूती देवे कर आवश्यकता है। मत्स्य उत्पादन में झारखंड आगे निकल चुकी है। आवेक वाला वर्ष में झारखंड मत्स्य निर्यातक राज्य में शामिल हुई। वहीं अब 10 फरवरी कर बात करब तो झारखंड कर ग्रामीण महिला मन खेती, पशुपालन एवं कारोबार में हाथ आजमाए और सफल उद्यमी का रूप में अपन पहचान बनाए लाई हैं। ग्रामीण विकास विभाग अंतर्गत Jharkhand state livelihood promotion society ऐसन महिला मन के हर संभव सहायता करे लाई है, जिकर से इनका आर्थिक स्वावलंबन सुनिश्चित हो सके। ग्रामीण महिला मन के सखी मंडल से जोड़कर सशक्त आजीविका उपलब्ध कराए कर प्रयास करल जात है। महिला मन कर इस सशक्तिकरण में सबसे अधिक सहायक क्रेडिट लिंकेज बन है। झारखंड राज्य ग्रामीण आजीविका मिशन के तहत राज्य में अब तक 2.54 लाख सखी मंडल कर गठन के जरिए करीब 32 लाख परिवार के सखी मंडल से जुड़ल गेलक। करीब 1 लाख सखी मंडल के 387 करोड़ का राशि सामुदायिक निवेश निधि और लाखों सखी मंडल के कुल 1824 करोड़ का राशि ग्रामीण आजीविका मिशन कर क्रेडिट लिंकेज के जरिए बैंक से उपलब्ध कराया जाए है। सखी मंडल के जरिए मिले वाला आर्थिक सहायता कर मदद से ग्रामीण महिला मन सफलता के सोपान स्थापित करे लाई है। बात करें 11 फरवरी कर तो सरकार कर इच्छा शक्ति, जिला प्रशासन तथा विभाग कर आपसी तालमेल व सक्रियता से कैसे आदमी मन कर जिंदगी में गुणात्मक परिवर्तन आ जाए है, इकर बानगी देखे है तो रांची में देखू। बालेश्वर गंजू विस्थापित परिवार में एगो परिवार मुखिया है, जो कर जिंदगी कुछ साल पहले तक आसान नहीं रहे। सिलोनगोड़ा माइंस परियोजना कर वजह से विस्थापित ई परिवार खेतीबाड़ी और मजदूरी कर अपन आजीविका चलाई लाई है। अभी विस्थापित परिवार रांची जिला प्रशासन और मत्स्य विभाग कर योजना से जुड़कर मछली पालन कर आजीविका के खुशहाल बनाए लाई है। अगला खबर भी 11 फरवरी कर हके। राज्य सरकार लाह कर खेती की कृषि कर दर्जा देवी और इकर न्यूनतम समर्थन मूल्य भी तय करी। मुख्यमंत्री हेमंत सोरेन भारतीय प्राकृतिक राल एवं गोंद संस्थान नामकुम में आयोजित 2 दिवसीय किसान मेला सह कृषि प्रौद्योगिकी प्रदर्शनी कर उद्घाटन समारोह में घोषणा कर लें। वो कहलें कि किसान के स्वावलंबी और आत्मनिर्भर बनाए कर सरकार का संकल्प है। ई बाबत कई गो योजना चलाल जात है, जिकर जरिए किसान के अनुदान, ऋण और अन्य जरूरी सुविधा उपलब्ध कराल जाये। सरकार हाल में मुख्यमंत्री पशुधन योजना के शुरू करके किसान के ऋण के भी माफ कई है। किसान के उनकर उचित हक और अधिकार मिले, इकरले सरकार सब संभव मदद करत है। वहीं अगला खबर भी 11 फरवरी का रखे। मुख्यमंत्री हेमंत सोरेन महाधिवक्ता कार्यालय कर दूरभाष निर्देशिका कर लोकार्पण कर लें। ई दूरभाष निर्देशिका में सब सरकारी विभाग, कार्यालय, संस्थान और विश्वविद्यालय तथा उनकर पदाधिकारी बनकर दूरभाष और मोबाइल नंबर हके। ई मौका पर कई गो गणमान्य व्यक्ति मौजूद रहें। और अब बात करब 12 फरवरी कर। झारखंड का शिक्षा के स्तर के करीब से समझे कर कारण छुआ मनकर जल्द ड्रॉप आउट कर बाद से मुख्यमंत्री हेमंत सोरेन अवगत होले। अच्छा और गुणवत्तापूर्ण शिक्षा गरीब, किसान, वंचित, पिछड़ा कर छुआ मन के भी प्राप्त हो, इकर ले वो पंचायत स्तर पर मॉडल स्कूल शुरू करने का निर्णय कर लें। अधिकारी मनकर आवश्यक निर्देश दिले और मॉडल स्कूल ले अलग से बजट का प्रावधान भी कर लें। सरकार का एक वर्ष पूरा होए कर अवसर पर मुख्यमंत्री प्रथम चरण में 27 मॉडल स्कूल प्रारंभ करे कर घोषणा कर लें। सोब जिला का जिला स्कूल या मनोनीत अन्य स्कूल का चयन करल गलक। घोषित 27 मॉडल स्कूल कर निविदा कर प्रक्रिया हो चुकी है। इकर चरण में 53 स्कूल ले निविदा आमंत्रित करल जाए है। दूसर चरण में 500 स्कूल और तीसर चरण कर 100 पंचायत में मॉडल स्कूल कर परिकल्पना के साकार करे कर प्रयास होगी। मॉडल स्कूल कर मामला कर मॉनिटरिंग मुख्यमंत्री खुद कर लें, ताकि झारखंड के छुआ मन के गुणवत्तापूर्ण शिक्षा देवल जा सकेला। हुए 12 फरवरी के ही देश कर अर्थव्यवस्था कर पहिया का सशक्त करे में प्रवासी श्रमिक के बड़ योगदान रहेला, लेकिन आज इनकर भविष्य अंधकार में हके। प्रवासी श्रमिक कर कल्याण ले केंद्र और राज्य सरकार बट से ठोस नीति बनाए जाए कर आवश्यकता होके। इनकर कल्याण के बड़ विषय का रूप में देखे चाहिए, काले की श्रमिक लगातार छलल और ठगल जाते हैं। ये बात मुख्यमंत्री हेमंत सोरेन the Indian express और ओमिडार वेबिनार कर संयुक्त तत्वाधान में डिकोडिंग इंडियाज इंटरनल माइग्रेशन विषय पर आयोजित वेबिनार में कहलें। वहीं 12 फरवरी के ही मुख्यमंत्री हेमंत सोरेन झारखंड प्रशासनिक सेवा संघ कर प्रतिनिधिमंडल से मुलाकात कर लें। मुख्यमंत्री प्रतिनिधिमंडल अपन मांग से संबंधित एगो ज्ञापन सौंपलाएं। ई मौका उपरे अध्यक्ष श्री राम कुमार सिन्हा, महासचिव और कई गो व्यक्ति उपस्थित रहे। और अब बात करब 13 फरवरी कर। झारखंड कर अस्मिता ले प्राण न्यौछावर करिक वाला एवं लड़का विद्रोह कर महानायक वीर बुद्धू भगत कर 189वां शहादत दिवस पर झारखंड कर मुख्यमंत्री हेमंत सोरेन अपन आवास में उके श्रद्धांजलि दिले। ई मौका उपरे मुख्यमंत्री वीर बुद्धू भगत के महान बलिदान के याद कर लें और उके झारखंड कर गौरव बता लें। अगला खबर भी 13 फरवरी कर के। मोबाइल मालन्यूट्रिशन ट्रीटमेंट वैन 2020 में चतरा कर शुरुआत करल गेलक। ई पहला संभवतः झारखंड में कुपोषण से पंजा लड़े के लिए आपन तरह कर योजना हके। कुपोषण का सर्वाधिक मामला से जूझत चतरा जिला कर ई कोनो वरदान से कम नखे, जहां छुआमन गंभीर रूप से कुपोषित हैं। सरकार ले चुनौती रहे कि आर्थिक रूप से एकर टिकाऊ समाधान तैयार करल जाए और जिला कर सबसे दूरस्थ क्षेत्र में कुपोषण उपचार केंद्र कर सेवा प्रदान करल जाए। वर्ष 2022 तक कुपोषण कर समस्या के दूर करे और एकर संख्या में 10 से 15% तक कमी दर्ज करे कर लक्ष्य रखे कर आरंभ शुरू कर जाए है। मुख्यमंत्री कहना है कि झारखंड के कुपोषण मुक्त राज्य बनाए के लिए सरकार प्रतिबद्ध है कि स्वस्थ छुआ मन कर बिना कोई समाज समृद्ध नहीं हो सकेला। हमरे मन कर बहिन मन और छुआ मन कर थाली में पोषक तत्वों से भरपूर भोजन सुनिश्चित करे के लिए दीदी बाड़ी योजना कर शुरुआत करल गेलक। इकर अलावा अन्य आवश्यक कदम भी उठाल जाते। पल पल बदलत खबर ले राउरी मन सुनत रहू झारगोव.टीवी का नागपुरिया बुलेटिन। जोहार।